हो धन खोवणिया नींद नशे में। आ जा बेटा, नू कहूँ थी, यो पाछे कर लिए काम, गेहूं तिलवा लिए इनमें। ल्या, यो भी दे के आणे थे। और? फोन कर दिया था के उन धोरै? फोन कर दिया था मन्नै। के कहन सै? ठीक ठाक भाई बजरंग, तेरी सुणा। मैं तो भाई चाय पीण आ रहा था रे, मैं पार्टी सार्टी करांगे यार, ब्याह होया है। ना, पार्टी तो तू ले लिए, पर एक बात बता, तू केपी तै 2-2.5 साल बड्डा ए होगा, तू भीतर बैठा अच्छा लागेगा के? तेरी बोड़िया लागे है वा। माँ ठीक कह है, तू नू भी रांडा भांडा माणस सै, घर तै बाहर रहा कर, आपां तो उड़ै मिल ल्यांगे। तो यार मेरा भी ब्याह होगा, मैं के नुए हांडूंगा? ब्याह नुए हो जा है के? हैं? एक बात बता, तेरे तो किम्मे आवै भी कोनी किल्ले काले, मेरा बेटा के 8 किल्ले नाम सै। कोई अपणी छोरी देवै ना, सब किम्मे देख्या करै, समझ गया? अर बेटा, ऊपर तो तेरे माँ बाप भी कोनी, जै किसे के आगै हाथ पैर जोड़ के नै तेरा परथा करवा दे तो। के बात चाची, जिसके माँ बाप नहीं है, उनके ब्याह के होंदे ही कोनी? भाई उनके हो जाएंगे, लेकिन तेरा कोनी होवै। अर जाके काम कर ले, मन्नै भी कर लेण दे, तू तो ठाली सै। तेरा तो यार अच्छा ब्याह होया, तेरे दोस्तां नै जमा ए भूलण लग गया। नुगरा माणस आंख बदल जा। गेट बंद कर लिए, कुत्ते घणे हांडैं गालां में। समझदार की मरे हो सै। तू ही मेरा मान, तू ही शान है, भाई मेरा तू तो मेरी जान है। तू ही मेरी हद, तू ही लगाम है, जिंदगी ए भाई तेरे नाम है। संग मेरे तू हो तो गम भी लगे छोटा है। बजरंग। हाँ। आजा बैठ। ले। तो ये खड़ा हो लेना है। तुम्हें दिक्कत होगी? दिक्कत तो भाई घणी मोटी होगी। के हो गया? बताओ आगे। तेरै वो बात याद है, जिब आपां स्कूल में पढ़्या करते, विशाल की सेटिंग नहीं थी, शर्त मार के तन्नै पटाई थी। अरे तू? हाँ भाई। उसनै क्यूकर भूल सकूं मैं? तो भाई, तै फर्राटा जो काम फिर करते। मतलब? मतलब तो यार, मैं केपी धोरै गया था, उसनै अर उसकी माँ नै के थोड़ी जात तारी मेरी। रांडा भांडा, तेरा के सांग है? तो भाई, तै मेरा यो काम कर दे, तू केपी की बहू नै भजा ले जा। ओ चाचा, मन्नै क्यों मरवावै तू? हाँ, लिकड़गी भाई दिखे है। गाम के गाम में बैर पड़ जाएंगे बजरंग, कित कित मुंह लुकांदा हांडूंगा। बहू पटाणा तो कोई बड़ी बात कोनी। तो तेरे भाई की इज्जत किमे कोनी तेरै आगै यार? तेरी इज्जत तो ब्याह करवा दूं तेरा, फिर छुप जाएगी। ब्याह करवा दिया तो उनका मुंह आपे बंद हो जाएगा। बस तो 2-3 दिन का टाइम दे, मैं तो तेरा ही करवा दूंगा। क्यों मेरा भी मुंह काला करवावै? ठीक सै, करवा दे। और नेटिया तो फिर लड़ण लगी। इसनै तो मैं संभाल लूंगा। जिस तरह का काम आगे सोचै ना, तो गधा पै काला मुंह करके मेरे पीछे बैठण नै तैयार रहिए। खोला। बच्चा। कित टक्कर मारता हांडै तू? मैं तो चाचा, मैं ब्याह करवाऊं। हाँ तो करवा ले, कुण नाटै है? अरे मैं तो बहुत घणा राजी हूँ, तेरा घर बसेगा। कुण करवावै हो? चाचा, बाली आला छोरा कोनी, फर्राटा, यो करवावै। फर्राटा? अरे ओ बेबुद्धि के जीव, बाळक सै वो, उसकी कुण मानेगा? मैं उसके बाबू तै बतलाऊंगा। ना, किते जिक्रा ना करिए चाचा, परसों बहू आवैगी घर नै, सारी बात हो रही है। देख लिए भाई, कदे और किमे सांग लिकड़ ज्या। तो तैयारी कर चाचा बस, ठीक सै? मैं तो तैयार सूं। ठीक सै तो रोटी पाऊं के? बणा रखी, पहले खा ले जाके। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। यार तू पागल हो रहा है के? किसी बात करण लाग रहा है? तू पहला आदमी होगा जो अपणे प्यार नै किसे और धोरै छुआण की बात कर रहा है। यार तू समझण की कोशिश कर, मैं अपणी जान तै भी ज्यादा चाहूँ हूँ तन्नै। यो सारा खेल सिर्फ मैं अपणे भाई की बेइज्जती का बदला लेण खातर कर रहा हूँ। एक के महीने की तो बात है यार, मान जा। तू चाहे मन्नै एक बै कह, चाहे 100 बै कह, मैं ना राजी हूँ इस बात पे। थोड़े से दिन की बात है, एक बार एडजस्ट कर ले तू, पाछे मैं किते न किते तो जुगाड़ कर लूंगा। वो सीधा गोली खाण भाज्या है। मेरे लेखे चाहे मरो चाहे जियो, मन्ने के मतलब इस चीज ते? तू नू किस तरह बोलण लाग रही है? सही ए बोलण लाग रही, गलत के है इसमें? इसका मतलब तो तू मेरे ते प्यार कोनी करदी। अगर प्यार करे है तो तन्ने मेरी हर चीज ते प्यार होना चाहिए। अच्छा, मतलब मैं तेरे ते प्यार करूं तो मैं साबित करूं, उसके धोरै जाके सोऊं मैं? अरे सोण की कौन कहे यार, भाई है वो मेरा। बस तेरे ती समझा दिया हिंदी में, थोड़ा बात एंड बैंड हो रही है। राटा, यो फैसला तेरा मैं ना मानूं, चाहे तू बेशक मन्ने छोड़ दे। हरामखोर, लिकड़ जा आड़े ते, नी साली ने घेटी भींच के मार दूंगा। तू जा ना आड़े ते। पर राटा याद रखिए, तू दोस्ती के चक्कर में क्या करण लाग रहा है। तू जा ना कुतिया, मारूंगा थाप तेरे। सुण एक बार, तू के सोचे है? जै तू नाटगी तो बजरंग का ब्याह कोनी हो। 2 दिन में बहू लाऊंगा उसके। मन्ने चाहे साला कोठे पे जाणा पड़ियो। इब खैंच दे, भाज। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। माँ। हाँ भाई। चाला हो गया। क्या हो गया रे? बजरंग बहू ले आया। ओ बेटा, तन्ने तेरी माँ पाई के मजाक करण खातर? उसका ब्याह कौन करे था? कौन आ थी उसके? यो ही तो मेरे कोनी समझ में आ रहा, लेकिन अगला तो गाड़ी में तो ताण लाग रहा था, इब देख के आया सूं। छोड़ दे ने, मन्ने ना लागता कि उसका ब्याह होया होगा। तन्ने तो लागे भी कोनी, लेकिन अगले ने जो कही थी ना, वा बात पूरी कर दी। अरे वो अफवाह उड़ाई होगी, उसका ब्याह कौन करे था? इस बात का मन्ने कोनी बेरा, लेकिन आंख्यां देख के आया सूं। जै या ए बात है ना, तो मैं देख के आऊंगी। जब तक अपनी आंख्यां देख ना लूं और अपने कानां तै सुन ना लूं, विश्वास ना होवे। मैं तो देख के आऊंगी। जाके बेरा पाड़, कौन ल्याया सै, कित तै ल्याया सै। देखूंगी भाई, या तो मेरे भड़क बैठगी इब। अलमारी ने तो छोड़ दे इसने, और तावली देख के आइए। इब्बे जाऊं हूँ। इसे किसके भाग फूटे हैं बता, जो उसका ब्याह का होगी। बहू तो सुथरी आई सै, के तो ब्याह ही ना हो था, है ना? ठीक सै बेबे, खुल गया घर, सुन ली इनकी भी राम ने। बजरंग। आजा चाची, तेरी बाट देखूं था। मेरी बाट क्यां तै देखे था? बाट तो चाची नू देखूं था, मखा चाची के चा चढ़ रहे होंगे, ब्याह की खुशी में पागल होगी होगी। अरे इतनी आई क्यों नहीं? बेटा, खुशी तो होवेगी म्हारे, म्हारे छोरा का ब्याह हो गया एकदम। या बात तो चाची तू ठीक कह है। देख तेरे चेहरे पर कितनी खुशी है, तेरी तो मुस्कुराहट कोनी डट रही। हाँ, हाँ भाई, वो बहू कित सै? मैं तो मुंह दिखाई घालण आई हूँ, पाछे फिर लिकड़े भी लेके आणे मन्ने। चाची, नुकर पहले तू लिकड़े ही लिया जा। किसी बात करे बेटा, मेरा काम तो पाछे भी हो जाएगा। इब आई हूँ, ले घाल दूँ मुंह दिखाई। ना कब करा है चाची बात, तू जा ना, फेर आ जाइए। नई नई हूँ है, और वा जाणदी भी कोनी सारयां ने। और सही बताऊँ, मेरी माँ नू कह के मरी थी, भाई देख, सै तो तू घर की है। फिर नू बोली, पड़ोस की लुगाई है ना, उन बहू तै दूर ही राखिए। बुरा ना मानी चाची। ना ना बेटा, बुरा तो के मानूंगी। ले देख, बहू मिलेगी जब्बे तो बेरा पाटेगा। के नाता है म्हारा, जाण पहचान जब्बे होगी। ए चाची, थोड़े दिन डट जा, आड़े के गालों पाणी भर दी हांडेगी वा। अर एक और बात, नलका भी थारे कानी है, आड़े के जाओगी अर आड़े के आओगी, देखी जाइए, हैं? ओ लेण दे, तो कर दे, मक मक करे है अपना। ठीक सै भाई, थारी मर्जी। ठीक सै, जा, तेरे 50 रुपये भी बच गए। देओगी? तो या कौन सी बात कही? मजाक करूँ था चाची मैं तो, कोई बात नहीं। हैं? ठीक सै भाई। बेइज्जती ना मानी चाची। ठीक सै। बजरंग रे, ए बेटी गुंजन, बजरंग है। हाँ चाचा, के कहो थे? ए बेटा, चाह की इच्छा हो रही है, एक कप चाह बना दे ना। चाचा, मन्ने कोनी बेरा कित के सामान धरया है, मैं क्यूकर चाय बनाऊंगी? आप अपने आप बना लो। हे बेटा, रसोई में धरया सारा सामान, जाके देख ले। चाचा, मेरी आसंग कोनी, अपने आप बना लो आप चाय। घर घर में पंचाती होगे हो, घर घर में पंचाती होगे, किस किस ने समझावेगा? दो दो दिन की यारी होगी, ना कोई किसे न चाहेगा। दो दो दिन की यारी होगी। परेशान तो यार साचा हूँ मैं। नू कई दिन चालेगा? जै नू रही तो सब ने बेरा पाट जाएगा यार। के हो गया इसा? किस बात ने लेके डर रहा तू? यार चाचा ने चाह की कही थी, या साफ नाटगी। तो वा घर में रहेगी ने, तो थोड़ा बहुत काम भी करना पड़ेगा। आज तो मैं खोल करके आई थी कि एक महीने में 30,000 रुपये लेऊंगी, 30,000 रुपये बहू बन करूंगी। नू नहीं कि मैं नौकर बन करूंगी। तो नौकर कौन बनावै है? मैं तो नू कहूँ चाचा, चाचा का थोड़ा बहुत काम कर दिया कर। बोल भाई। तेरा भी गुंजन जमा ही दिमाग खराब हो लिया। तेरा बाप बराबर है, नू सोच के न कर दे। अरे बूढ़ा आदमी धर्म होगा, लोग वृद्धाश्रम भी तो खोल रहे हैं। ठीक सै तो काम बूढ़े बूढ़े का करूंगी मैं, और किसी का काम नहीं होगा मेरे तै घर का। और कौन है तन्नै नौकर बना दे? मैं मेरा तो करूँगा हूँ यार, कदे तो कोई दिक्कत कोनी बस। समझा दी मैंने। चाची ए, ए चाची। अरे के बात? चाची, केपी कित जा रहा है? भाई वो काम तो जा रहा है। एक टैंकर पानी का मंगवाना था, पानी खत्म हो रहा हमारा। हाँ तो आ जाएगा वो, मैं कह दूंगी ना, फोन कर दे उसके धोरै। फोन तो बंद हो चाची, बजरंगबली तो नहीं जा रहा चाल के? अरे नाम ना ले उसका बीज मरणा का, मैं तो नू कहूँ कती नाश जा उनका। मुंह दिखाई घालण गई थी, इतनी बेइज्जती करी है मेरी। अर मैं तो नू कहूँ, हे भगवान, जै तू मेरी किते सुणता हो ना, तो उनकी लुगाई भाज जा, जिसे थे ना, वे उसे के उसे रह जा। ठीक है चाची, तेरी सारी बात याद होगी मेरे। नू की नू सारी बजरंग ने बताऊंगा मैं तो जांदी ए। अरे बावला हो रह के क्यों आग लगावे है, खून बाज जाएंगे आपस में म्हारे। ताई मैं तो भांड फोड़ सूं, नू उनके रोड़े नू उन्ने बढ़ा दूं, नू उनके रोड़े नू उन्ने बढ़ा दूं। तो ये अच्छे काम थोड़ी है। तो के करूं चाची, जै नहीं बताऊंगा ना, मेरे पै डट्या कोनी जावैगा, अर सांझ ने रोटी कोनी भावेंगी। जै मन्ने एकाधी खा भी ली ना रोटी, मेरे पक्का पेट में दर्द होगा, क्योंकि मेरे एक चीज पचेगी, चाहे बात है अर चाहे रोटी। ए रे बेटा, जलती में पूली ना फूक्या करे, तन्ने मेरी कसम लागे, किमे बात ना बताइए उनते। देख चाची, जब तू नाटै ना, तेरी कसम खा के कहूँ हूँ, मैं टाला कर दूंगा, पर आज तो रुक जाऊंगा, तड़कै कोनी रुक्या जागा, बात तो बतानी पड़ेगी। अरे जा तू बता दिए, के कर लेगा मेरा, किमे ना बिगाड़ सके ना तू और बजरंग। इतनी ठाडू ना बोल, पक्की बताऊंगा। जा के ना, बताऊं दे ही नहीं बे। बतावेगा यो बात, तेरे जिसे सौ देखूं मैं। गुंजन, उठ रे। ले, खा ले। लासी तो कोनी मिली, पानी ले आया हूँ। एक थैली लासी की नहीं ला सका था, 10 रुपया की आवे, नू मेरे में रोटी कोनी खाई जा। तो गाम में रवां हाँ, आड़े भी लासी कर पिलावांगे के? अर नहर और गाज खत्म हो गई थी, तड़के बखत ले आऊंगा। तो मेरे पे कोनी खाई जाए रोटी, जा ले जा, इनकी भी टाल मारे। तू नू तमाशे क्यों दिखावै है? मैं तमाशे थोड़ी ना दिखा रही हूँ, तमाशा तो तू दिखा रहा है। मन्ने के कर दिया? कर के दिया, एक 10 रुपए की लासी की थैली नहीं आई, इस रबड़े में टाळे मारूंगी अड़ै रहण की, घरां चली जाऊंगी मैं अपने। मेरी बात सुन, जिस बात का डर था वो ही करण लाग रही तू तो। मैं उसका बेइज्जती नहीं हो, इज्जत खातर तो तन्ने ले आया था, भाई मेरा ब्याह हो रहा है, और तू चली जागी, मेरी बेइज्जती कोनी होगी? तो बढ़िया खाणा नहीं दे सकता तू? जिसा बनाना आवै उसा करूँ हूँ। एक लासी खातर क्यों खामखा वो कर रही है? ये टीकड़े, ये जड़े ओड़, तू खा लेगा इनने? खा के देखिए। खा ले। बजरंग रे। हाँ चाचा। इन्हें ले जा आड़े तै। डट जा एक बार। ये बहू क्यां ती लड़न लाग रही है, रोटी क्यों ना खाती? खावै है, खा लेगी। कित खावै सै? तेज तेज आवाज में बोलण लाग रही। दिक्कत के सै, बतावैगा? दिक्कत किमे कोन्या चाचा, बस नुए थोड़ी होगी थी म्हारी आपस में तू मैं। किमे बात भी तो हुई होगी, अक सारी बात लकोवैगा मेरे तै, कुछ ना बतावै। चाचा, खा लेगी। के चाल रही घर में? चाल के था, थम जाओ बैठक में, खुआ दूंगा, चले जाओ। वे राहे राहे जाण वाळिया, कोई सुर्ख गुलाब होवे, ते इश्क रुवा छड्डदा, ते इश्क। जी, बजरंग का घर कित है, बता दोगे? आप कौन जी? मैं बजरंग की साली। बजरंग की साली? हाँ। वो उनका घर तो सीधा जाके और नू मुड़ोगे ना, दूसरा घर उन्हें का है। ठीक है जी, thank you. अच्छा। बहू भी, साली भी, साली किस्मत सै तो बजरंग की। एक तै एक पटाखा ले रहा। नैना, घर में सारे राजी हैं? घर में तो सारे राजी हैं। तू बता, तू तो ठीक होगी ना? मैं तो ठीक सूं। ठीक क्यों होगी बेबे, तेरे तो आच्छे काच्छे कट रहे हैं। बिना ब्याहे थे तन्ने तो सब किमे मिल गया, अच्छा परिवार मिल गया, बटेऊ मिल गया, और महीने में रुपये भी तो दे देवैं, तन्ने क्यां की कमी सै? नैना, तू किसी बात करण लाग रही है? जो तू सोचै ना, म्हारे बीच में इसा कुछ भी कोन्या। यो आदमी घणा बढ़िया है, बिना पूछे मेरे कमरे में भी कोन्या आता। वा बात अलग है कि मैं आड़ै पीसा में आ री हूँ। गुंजन, मन्ने तेरे पे तो या आस ना थी कि तू रुपयां में बिक जाएगी। कोई इसा आदमी देख्या के तन्ने इस दुनिया में, अपने घर में भी रहवै और अपनी बहू कै हाथ ना लगावै? पागल किसने बणावै गुंजन, मन्ने सारा बेरा सै। नैना, तू मेरे तै मिलण आई है या ताने देवै है? इसमें ताने की कौन सी बात होगी? तू तो मेरी दोस्त है और तेरे तै तो मैं खुल के बतला सकूँ हूँ। इब मेरे तै भी ना बतावै के, भतेरी बात होवै छुपाण की, ये तो तू मन्ने बता सकै है। तो कोई बात ढंग की होया करै, जो तू इल्जाम लगावै ना, वो किसी और पे भी लागै है, जबकि वो इंसान बेकसूर है। चलो, तन्ने मेरे तै अच्छी तरह ही बेरा होगा उसके बारे में, मन्ने तो फिर भी के बेरा, मैं तो रहूँ हूँ दूर। चलो। हाँ। कौन है यार? दोस्त है मेरी। जीजा नमस्ते। नमस्ते, बैठ जाओ। चा चू बना के ले आऊँ? ना, रहने दो। प्या दे, ले मैं ले आऊँ बना के। ना जी, तो ठंडा पी लिया। पी लियो, कोई बात नहीं। देख लिया होगा, कितना बढ़िया आदमी है। बिना बोले चाय बनाने चला गया और मैं नाटी गई। बढ़िया तो है, पर के फायदा, तू तो थोड़े दिन की सै, फिर चली जाओगी। इसा पति मिले तो परमानेंट मिलना चाहिए। तो फिर इब तू ले ले, इब कौन सा वार होगी? मेरी जगह रुपये तू कमा लिए। मन्ने जरूरत कोन्या बेबे रुपयां की, भगवान करे मन्ने सच में इस बरगा पति मिल जावे। चलो, मिलेगा जरूर। भाई, हेलो। हाँ भाई, तू चिंता ना करे, मैं ही भाई, ध्यान रख अपना। सुनो। हाँ। क्या हो गया? मन्ने जाणा पड़ेगा। ये बस 10 दिन और पड़े हैं। मैं 10 दिन और नहीं रह सकती। अपनी बात क्या हुई थी? अपनी बात या हुई थी कि मन्ने आड़ै महीना रहना पड़ेगा। फिर मेरी बेइज्जती कोनी होगी आड़ै, तू चली जाएगी तो? बेइज्जती तै ऊपर किसी की जिंदगी भी है। मेरे भाई की तबीयत बहुत घणी खराब हो रही है और उस्से की मजबूरी में मैं आड़े रहण खातर आई थी, तेरी पत्नी बनकर। फिर 30,000 में ऑपरेशन हो जाएगा? ना, रुपया तो 1.5 लाख लागेगा। अगर मैंने अपने भाई का ऑपरेशन नहीं कराया ना, तो मैं उसने खो दूंगी। ऑपरेशन कराना ही जरूरी है। बाकी के रुपया का तो मैं इंतजाम किते और तै कर लूंगी। और जो आपका हिसाब है, वो आज क्लियर कर दो। मैं गेर दूंगा खाता में, ठीक सै? मैं 10 दिन में आ जाऊंगी, आप मेरे रुपये ना काटियो। ऑपरेशन होते ए जो 10 दिन रह रहे हैं ना, उन्हें पूरे करण खातर मैं वापस आ जाऊंगी। मैं घणी मजबूर हूँ, मेरे रुपये ना काटियो। ठीक सै, खाता नंबर भेज दियो, मैं गेर दूंगा। धन्यवाद। ठीक सै। हाँ बेबे, तन्ने पीसा का जुगाड़ करया तो करया, हैं? उस बात की चिंता तू ना करे भाई, कि पीसा की जुगाड़ होया। तू बस अपनी तबीयत का ध्यान रख। किसी बात करे गुंजन, देख मैं तेरा कितना मजबूर भाई हूँ। संभालना तो मन्ने चाहिए तेरे ती, अर संभालन तू लग रही है मन्ने। बावला हो रहा है के? जे तू ठीक ठाक होवे, तै नौबत नहीं आवे मेरे ऊपर। तू बस दवाई खा और जल्दी ठीक हो जा भाई। भगवान मन्ने ठा ले ना तो ठीक हो। आड़े खाट पे पड़्या पड़्या मैं तन्ने सेधणे लाग रह्या हूँ। तू दवाइयां का इंतजाम कड़े तै कर दी होगी, मेरे तो नू ही समझ में ना आंदी। बस भाई, आज तो या बात कह दी है, आइंदा ना कह दिए, ना तेरी भाण का मरा मुंह देखेगा। तू नू तो देख ले कम तै कम, मैं कितने कष्ट भोग कर रुपया का इंतजाम करूं। अर जे तेरे किमे हो गया, तो तेरे पाछे तो तेरी भाण का के होगा? तन्ने सोची या बात? के करूं, कहना तो कोनी चाहता, लेकिन मजबूर हो रहा हूँ। हर वक्त मन्ने तेरी चिंता सताए जा। क्यां की मजबूरी भाई, मन्ने भगवान पे भरोसा है, तू ठीक हो जाएगा। इतने बुरे कर्म कोनी कर रखे। इब तो बस तू तगाजे तै ठीक हो जा। इब तो छोड़ दे लुगाई आले काम, के करण लाग रहा है? कूड़ा गेर के आऊंगा यो। वो बहू नै नहीं ल्याओ भाई? चाचा, कोनी आवै वा। के मतलब? अरे चाल के रहा है घर में? झूठ बोली चाचा मन्ने थारे ताईं। वा किराए पे ल्याई लुगाई थी। मेरा उसके गेल ब्याह कोनी रहा था। के बात? अरे म्हारी इज्जत के बारे में जमा भी नहीं सोचा तन्ने। किराए पर लुगाई? अरे यो खेल क्यां ती खेला तन्ने म्हारे गैल? केपी होर ने मेरी बेइज्जती कर दी थी। मैं उनका मुंह बंद करण खातर ल्याया था। अर उनका मुंह तो बंद कर दिया, इस गाम का मुंह बंद क्यूकर करेगा तू? जो गाम में बेइज्जती होगी, उसका क्या करेगा? किमे कह लो चाचा, ये तो मेरे पे गलती होगी। गलती कोन्या, जीते जी मार दिया तेरे मैं। अरे कम तै कम मेरे तै तो साच बता दे यार, हरामखोर। कूड़ा गेर आऊंगा। कूड़ा तो मेरी जिंदगी बना दी तन्ने। थूकेंगे लोग मेरे मुंह पे। ए चाची। अरे, के हो गया? ए, वो तेरी जीप काढ़िए बाहर ने। किमे बात भी होई होगी। ए, बात तो पाछे बताऊं, तो तेरी जीप दिखा दे एक बार। ले। चाची, सच्चे तेरी जीप भीतर तै काली सै। अरे, के बोलण लाग रहा है? जो तन्ने कही थी ना, वा बात पार गई। भाजगी बजरंग की बहू। वा तो भाजणी ए थी। किसे ने सही कही है, जो ऊपर ने थूक्या करे ना, वो में पड़्या करे। ना चाची, फेर भी तेरा तो फर्क के है। राम तेरी घणा तोळा सुणै है, करे तेरे खातर ठा लिए बैठा रह है। नू सोच ले भाई, पर एक बात या भी साची है, नंगे ऊंचे घरां के हैं ये, खाण कमाण नै इनकै किमे सै कोनी, कौन डटेगी इनकै? पहले बरगा हो गया। और होणा ए था। आगे आगे ना पाछै पूळा। चलो ठीक सै, मेरा तो मन खुश हो गया कती ए, बहुत बढ़िया खुशखबरी दी है तन्नै। सही हो गया चाची, इब घी के दीवे जलाइए घर नै। अरे पहलां उनके स्वाद तो ले आऊं, आ गई मैं। ए बजरंग की बहू, आए, कित गई? हाँ बोड़िया, वा तो अपणे गाम में जा रही है, किमे काम था के? ना जी, मैं तो उरै तै जाऊं थी, मखा बहू के हाथ की चाय पी लूं। अच्छा। हाँ, कोई फिर ले आओ ना था, मैं क्या तो दुखी हो रहे हो? बजरंग बेटा, जब पीसे ना हो तो मैं दे दूंगी 1000 रुपये, जाके बहू नै लिया। ले आवांगे थोड़ी देर में चाची, फिर काम जाके आऊंगा। सुण तो, देखिए, कदे किसे लुगाई नै सिखा दियो, जब गई हो रूस कै घर नै। इसी कोई बात कोन्या। अरे, यो म्हारे घर का मामला है, घणी दखलअंदाजी करने की जरूरत ना है। ले आवांगे जब उसका जी करेगा। बेटा, साची बात बता दे, के हो रह्या है? बुरा ना मानिए बेटा, बेइज्जती की कोई बात कोनी इसमें। अर ऊं भी तेरी माँ सही कह्या करती, सीख तो पत्थर नै ही पाड़ दे है। चाची, भतेरी होगी, जा स्वाद ना ले, धक्के मारूं, इसतै ठीक तो चली जा, जा। अरे, इसमें स्वाद की के बात है? तू मेरा बेटा बराबर है, जब समझाऊं हूँ। अरे सुण तो ले। ठीक सै ताऊ जी, यो तो बाळक सै, आपनै समझणा चाहिए। समझाओ इसनै किमे, बावळा हो गया यो तो। मैं तो सारी समझूं। चाय बणाऊं के? ना जी, फेर आऊंगी, बहू आ जाएगी जब। समझदार की मरे हो सै। चाचा, रोटी ले आऊं के? अरे तू चाह तै प्या दे, 1 घंटा हो लिया तन्नै चढ़ाई नै। ले। खाट घालूं? घाल ले। गुंजन? चाचा, राम राम। राम राम। अरे, के है यो? तू तो न्यू कहवै था कद्दे भी ना होया। गुंजन, मन्नै सारी सच्ची बताई चाचा ताईं। अर तू जा भी सकता है, कोई जरूरत कोनी। मेरे पे जी गलती होगी, मैं आपनै समझ कोनी पाई। देणे तो आपनै मेरे पे 30,000 रुपये थे, पर आपने फिर भी 1.5 लाख रुपया देकर मेरे भाई का ऑपरेशन कराया। यो एहसान मैं आपका जिंदगी भर नहीं भूल सकती। कोई बात कोनी, लो चाय पी लो, चाय पी के चले जाइयो। किमे एहसान कोनी, तेरा भाई तो ठीक हो गया। फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। चाचा, ये जाण की कहवै है, मैं जाऊँ कोनी। मैं 10-15 दिन आड़ै रहण की सोच रही हूँ। के बात होगी, जब तेरा घर सै, जितने दिन तेरा जी करे ना, उतने दिन रह आराम तै। आजा। चाचा, मेरे कारण इसकी घणी बेइज्जती होगी और मैं उस बेइज्जती नै चुप, सब समझूं सूं। मेरे तै कुछ कहण की जरूरत ना सै। चल। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। आप आड़ै बैठे हो? हाँ। गई कोनी तू? ना। क्यां तै? मन्नै चाचा तै कह दी थी कि मैं 10-15 दिन खातर आड़े रुक जाऊँ। चाचा मान गए। 10-15 दिन में क्या हो जाएगा? मैं किमे सोचण लाग रही हूँ। जो मेरी फ्रेंड नहीं आई थी नैना, मैं उसकी गेल आपका ब्याह करवा दूँ। तू और खामखा चक्करां में पड़ रही, खुद ही कर लेना। जब पसंद हो तो चलाऊं बात आगे? कर लियो। मेरी ताई नाटै कोनी, हाँ ही भरेगी। मन्नै जाणा पड़ेगा बस। मेरी किस्मत में तो मैं रुक नहीं पाऊँ। नहीं शायद, क्यों तेरा इंतजार करता हूँ मैं तुझे। कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। नैना, जीवन में बहुत संघर्ष होवै है, और जो इंसान अपणे संघर्ष तै हार जा ना, वो इंसान खत्म हो जाए। वो अपणी जिंदगी की कोई भी लड़ाई नहीं लड़ सकता। बहुत बड़ी मुसीबत आ गई थी, शुक्र है भगवान का, बजरंग ने मेरी हेल्प कर दी। नू देखे ना, मेरे तो 30,000 रुपये बणे थे, पर उन्नै मेरे तो 1.5 लाख रुपये दिए। बस तू अपणे भाई का ऑपरेशन करवा, जितना खर्चा लागेगा ना, उतने रुपये मैं दूंगा। मेरे तो ना यकीन कोनी हो रहा, धरती पे इसे भी इंसान है। तू साची ए कहवै थी गुंजन, वो बहुत घणा अच्छा इंसान है। मैं ही उसनै गलत समझ बैठी थी। बता, उस गेल तेरा कोई रिश्ता ही कोनी, फिर भी तेरी इतनी मदद करे है। सोचण की बात सै, उसनै पाण आली छोरी बड़ी खुशनसीब होगी। तो फिर इसी खुशी तन्नै दुआ दे और। मैं तो तन्नै पहले ही कहूँ थी, पर तू मेरी बातां नै समझ ए ना पाई। नीचे नीचे इश्क लड़ावै थी के? इश्क नहीं, सबके सपने होवे हैं कि जो उसका हस्बैंड होवे होण आला, वो बहुत घणा अच्छा हो, उसनै समझे, उसके घर आलां नै समझे, उसका हर मुसीबत में साथ देवे। बस या छोटी सी ख्वाहिश मेरी भी है। तो घर क्यां तै बात कर ली? मर्जी है तेरी, जब माने तो कर ले। ठीक सै, इब जाके मैं ताई ताऊ तै बात करूँ। रुक जा, पहले मैं चली जाऊँ, ना तो न्यू कह देंगे सलाह मिला के आइए दोनों। ठीक सै फिर। हाय गुंजन, के कहना तेरा भाई कही बे? इब तो आराम सै ताई। शुक्र है श्री श्याम जी का, बच गया। सही सै बेबे, बैठा रहेगा तेरे धोरै, ना तो मुश्किल ही हो रही थी छोरे की। हारी बीमारी इसी हो है, आवै तो घोड़े की चाल, अर जावै कीड़ी की चाल। या तो सही है, या छोरी भी तो दुखी हो रही है फिर, बेचारी ठाए हांडे जा दिन रात उसनै। अरे एक बार भाई का आराम हो गया, फिर तो अपनी पढ़ाई भी चालू कर देगी। और? और ना, मैं तो एमबीए कर दूँ तेरी ढाला। कोई बात ना बेटी। अच्छा ताई, सारी बातां छोड़ो, ताऊ मैं जरूरी काम आई थी। बोल बेटी। थारी नैना का रिश्ता खातर। मतलब? मतलब एक छोरा देख्या मन्नै, बहुत ही बढ़िया, गुणवान है, संस्कारी है, और भगवान की दया तै क्यां की कमी कोनी। राज करेगी अपनी नैना। अच्छा, कोई बात ना, छोरा ठीक सै तो देख लेंगे। छोरे में कोई कमी कोनी, इस बात की मैं गारंटी दूंगी। वा बात तो ठीक सै बेटी तेरी, छोरा देख राख्या, कौन सै अर कड़ै का है अर के काम करे है? ताई सुई गाम का छोरा है, माँ बाप तो उसका है कोनी, पर छोरा बढ़िया कमावै है, सारी चीजां की मौज सै। ठीक सै बेटी, देख आवांगे फिर, कर देंगे रिश्ता यो तो। चिंता ना करे, मैं इसनै अपनी छोटी भाण मानू हूँ। ठीक सै बेटी, उम्र कितनी सै? उम्र का के देखना आता हो, अपनी नैना गेला बढ़िया जोड़ी जमेगी। मन्नै भी नैना खातर कई दिन हो गए रिश्ता देखदे नी, अर आज घर नै आ गया रिश्ता। ठाडे कर्म ले रही है मोटड़ी। मैं अच्छा, बना ल्याऊं। बना ले। देखो जी, इब किमे भी मान ल्यो, मैं तो बस हाथ जोड़ के न्यूए कहूँ, बाळकां तै गलती होगी थी। इब देख ल्यो आपने के करणा है। देखो जी, हमने सारी सच्चाई का बेरा पाट गया, अर म्हारी छोरी की पसंद तै बढ़ के म्हारे खातर किम्मे कोनी। अर इसे ईमानदार बाळक गेली म्हारी छोरी का रिश्ता हो, तो इस तै बढ़ के हमने और के चाहिए? यो रिश्ता हमने मंजूर है जी। हाँ भाई, तेरे पसंद है छोरी? रब्बा मेरे इश्क किसी को ठीक सै चाचा। ऐसे ना तड़पाए। बेटा, किमे चाय पाणी बना ले। ना जी, इब तो म्हारी छोरी का रिश्ता जुड़ गया इस घर तै, इब तो पाणी भी ना पीवां। जी, कुण मानै इन बातां नै? वो टाइम जा लिया। हम मानां हां जी, हम कोन्या पीवां पाणी भी बेटी के घर का। क्यों ना पियो ताई, मैं ही शरबत बना के लेके आऊं। ना बेटी, बावली बात नहीं होया करै, बस मेरी बेटी नै सुखी रख लेंगे। उस बात की चिंता ना करो ताई, ये बहुत बढ़िया इंसान है, इन बरगा परिवार कोनी मिला आपने। चलो ठीक सै बेटी, चालां जी। माँ, मैं गुंजन दीदी तै मिल आऊँ, इतना आप चालो। ठीक सै बेटी, मिल आ, अर तावली आ जाइए। ठीक। हम बाट देखां इतना बाहर। आ जाइए। गुंजन, thank you so much. यही चीज तो मैं चाहूँ थी। आज तन्ने मेरी भी सच में पूरी कर दी। बस, इब एक काम और कर दे, जो तू मेरी पक्की दोस्त है ना, माँ बाबू बाहर बाट देखे, बजरंग ने बुला दे, मैं उसके गले लगना चाहूँ हूँ, मेरा कसूता जी कर रहा है। नैना, एक बार ब्याह हो लेण दे, फिर सारी उम्र तन्ने गले लागणा है। बुला दे ने। नैना, बावली हो रही है के? नू थोड़ी ना होया करे। ब्याह होए पाछे जो करणा वो कर लियो तम। पर तू समझा कर, घर में सारा परिवार है। इब तो रिश्ता ही पक्का हो गया। थोड़े दिन की बात सै, फिर बहू बन के तन्ने इसे तो घर में आणा है, है ना? जा। नैना, कित रह गी, आ जा नै बे। जा, ताऊ रुक्के मारे। इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात रहे इस दिल में, होठों तक ना आए, ना आए। एहसास। काल मैं चली जाऊँ? इब तो सारे काम पूरे हो गए, आपका रिश्ता भी हो गया और लोग ताने भी कोनी मारे। चाहे आज चली जा, क्या दिक्कत है? देख, आज इसने एक दिन भारा हो रहा है, our new कह आज चली जा। एक बार हाथ पकड़ कर नू तो कह दे कि मत ना जा। मैं तो तेरे सारी जिंदगी आड़े रहण ने तैयार हूँ। छोड़ के आऊँ के? ना, मैं चली जाऊँ। ठीक सै, चली जाइए। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के। बेहूदी, तू के करै आड़ै? तन्नै इसके कहण पे बुलाया हूँ के मैं? सोच समझ के बोल्या कर। के पढ़ा दिया रे तन्नै? मन्नै के पढ़ाया है? और किसने करया है? आज तो हिम्मत कोनी इसके हाथ ठाण की, आज बड़ा ठा दिया। मेरा मामा कहंदा कहंदा मर गया, अक लुगाई बड़ी न्याऊ चीज है भाई। कदे समझ में कोनी आई, इब आण लाग रही है। फराटा, लुगाई जितना त्याग कोई कर भी कोनी सकदा। अर मन्नै जिब नू बेरा पाट्या नै, तन्नै किस कारण छोड़ी ही या, मेरे एक बार तो यकीन कोनी होया कि तू इतनी नीच हरकत कर सकै है। या आपकी जगह पर जम्मा सही थी। नू बता, जै या किसे और छोरे गेली हाथ में हाथ घाल के जांदी हो अर तन्नै दिख जा तो किसा लागै? मैं साले नै बीच में तै पाड़ दूंगा। अर तू, तू इसनै किसी और की लुगाई बणावै था? अरे तन्नै बेरा मैं तेरा दोस्त हूँ, इसनै बिचारी नै थोड़ी बेरा था, हैं? माफी मांग इसतै, सच्चा प्यार करया था इसनै तेरे तै। तन्नै इसकै ठोकर मार दी, फिर भी या तेरे तै प्यार करदी रही। अर तन्नै इसतै बात करने की कोशिश भी कोनी करी। नंबर भी ब्लैक लिस्ट में गेर दिया तन्नै, हैं? अरे समझ साचे प्यार नै, जिसकै ठोकर लागै नै, जिब्बे बेरा पाटै है। अर तू तो भागां आळा है, तन्नै या छोड़ के कोनी गई। जै छोड़ के जावै नै, जिब बेरा पाटै रै, प्यार तै जुदा होंदा नै कितना दर्द हो है। एक सवाल पूछूं, प्यार की इतनी बढ़िया परिभाषा तन्नै किस तरह सीख ली? तन्नै कौन छोड़ गया? बस फराटा भाई, मेरा तो एक तरफा प्यार था। एक तरफा भी तो किसे गैल होया होगा, मेरे तै भी छुपा होगा। ना भाई, सारी जिंदगी तेरे आगै पड़ी मेरी तो। जिसनै तू ल्याया था, वा ए है। आज गुंजन घर छोड़ के जा है, हो लिया टेम पूरा उसका। अर फराटा, बेरा नी यार, मन्नै उस तै कद सच्चा प्यार हो गया। लेकिन तू प्रीति ना छोड़ै भाई, या तेरे तै बहुत प्यार करै है। माफ कर दी मन्नै। अरे इसका बहुत दुख होगा भाई। मेरे पै गलती होगी, अर इब खातर भी माफ कर दिए। थम बात करो, मैं आया। फराटा, इसका क्या हो गया? चल, तन्नै घर नै छोड़ आऊं थारै। छोड़ो। हाँ जी। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। चाहतों की दुनिया में। कित की तैयारी? घरां जाऊं थी। मन्नै बेरा लाग्या, बजरंग बतावै था, लेकिन शायद तन्नै कोनी बेरा लाग्या अक बजरंग असल में तेरे तै कितना प्यार करण लग गया। हाँ, मेरे तै प्यार का पाठ पढ़ाया उसने इब्बे। समझ में आई प्यार के चीज हो है, मेरे तै सिखा के और खुद त्याग पै चाल पड़या। के मतलब? मतलब यो है, अगर जै तू पैसे में रहना चाहो है, तो भी तेरा पैर ऊपर। मैं अपना सब किमे तेरे नाम करा दूंगा। जॉब करण लाग रहा हूँ, 32,000 रुपये सैलरी है मेरी, एटीएम कार्ड तेरे हाथ में थमा दूंगा। और अगर इससे भी ऊपर किमे चाहिए, तो तू मेरे तै बता, मैं पूरी करूंगा। बस हाथ जोड़ के एक बात कहूँ, बजरंग नै छोड़ के ना जावे, वो कोन्या जी पावैगा तेरे बिना। कह कोनी पांदा, पर उसके जिस्म का कतरा कतरा तेरे तै मोहब्बत करण लाग रहा है। उसकी आंख्यां में प्यार का पाणी पहली बार मैं देख के आण लाग रहा हूँ। बस फराटा, जितना प्यार वो मेरे तै करे है ना, उस तै 100 गुणा प्यार मैं करूँ उस तै। पर इब कुछ कोनी हो सकता। उसका रिश्ता हो गया और मन्नै अपने हाथां तै रिश्ता करवा दिया उसका किसी और गैल। किस गैल करा दिया? मेरी फ्रेंड नैना गैल। ले, नंबर दे तू उसका। बोल। तू सब किमे मेरे पे छोड़ दे, घबरा मत, सिर्फ नंबर बता उसका। 9 9 6 6 8 8 7 7 4 5। बेरा नहीं था प्यार। गुंजन, गई कोनी तू? ना, तू धक्के मार दे, चली जांगी मैं। इसी बात कद करे है? तो कह थी रात जाऊंगी, जा। तो मेरे भी इस घर तै पैर कोनी पाटते। तू धक्के मार के छोड़ आवैगा तो चली जांगी। धक्के किस तरह मार दे? पहले भी तो कही है तू, हर तरह रास्ता का बेरा है। पहला तो तू मन्ने पीसा में रखा करता, अगर मैं आड़ै फ्री में रहूं तो तू मन्ने राख ले के? ये किस तरह रख सकूं? ये तो मेरा रिश्ता हो गया। और तेरी बहू चाहो तो? किसी बात करा गुंजन तै? हाँ, हाँ। नैना। हाँ गुंजन। अगर मैं आड़ै रहूं तो तन्नै कोई तकलीफ तो नहीं है? ना, मन्नै के तकलीफ होवै थी, रह जा। पक्का? हाँ, पक्का। के सौदा है यो? मैं बताऊं के सौदा है? मन्नै प्यार का पाठ पढ़ा के तू के सोचा था, एकला रह जाऊंगा? तेरे याद हो, जोहड़ पे मन्नै के कही थी, जै कदे काला मुंह होया तो गधे पे भी गैली बिठाऊंगा। फिर इस प्यार आली कश्ती में एकले नै कुकर छोड़ दूं? सारी पो दी होगी तन्नै? एक का एक। भाई, एक तरफा प्यार हो ना फराटा, वो कदे भी जीवन भर साथ नहीं दे सकता। फिर थारी तो खूब निभेगी। अरे थम तो दोनों पाट पाट के आओ प्यार खातर। कौन कह एक तरफा प्यार है? एक बार मेरी आंख्यां में देख, तन्नै प्यार नजर नहीं आता इतना कि तू सोच भी नहीं सकता। तो गुंजन, मन्नै कै बार कोशिश करी, तन्नै आज ताईं बताई क्यों कोनी मेरे ताईं? तो मन्नै भी तो कोशिश करी थी, तू के समझा? मैं समझ गया, पहला तू, पहला तू में रह गए थम दोनों ए। गुंजन, थम दोनों तो एक हो लिए। वो जो मन्नै तेरे तै कही थी, एक बारी वो काम तो करवा दे। बताऊं तन्नै, यो सिर्फ मेरा है और मेरा रहेगा। चली जा आड़े तै।